जानकीकान्तस्मरणं जय जय राम राम। हरिहरये नमः, परमात्मने नमः, सद्गुरु शरण दिव्याभ्यां नमः। सीता लक्ष्मण भरत शत्रुघ्न नमः। श्री रामचंद्र परब्रह्मणे नमः। राधापुरी सत्यभामा सहित श्री वेणुगोपालमूर्ते नमः। शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्न वदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। श्रीकान्तो माधुलो यस्य जननी सर्वमंगला। जनकः शंकरो देवः तं वन्दे कुञ्जराननं। यस्य द्रद भक्त्रात्याः पारिसत्याः परसदं विघ्नं निघ्नन्ति सततं विश्वक्सेनं तमाश्रये। हरिहर वेदधिकारम् अद्वैत शास्त्रप्रदं रिपुकारण संहारं रविकोटि प्रकाशं तं दामोदरादि द्वादश नामाभरणभूषितं सरसीरुगलोचनं ज्ञानानन्दगिरि गुरुं भजे। भगवन् नामबोधेन्द्र श्रीधरार्यात्मविग्रहं श्रीमद्वेङ्कटरामाख्य देशिकेन्द्रम् उपास्महे। ईशे तस्य च नामनि प्रविमलं ज्ञानं तयोरुज्जितं प्रेम प्रेम च तत्परेषु वृद्धिस्य अन्यत्र सर्वत्र च। ईशे च करुणा च यस्य नियता वृद्धिः श्रितस्यापि अयम् तं वन्दे नररूपम् अन्धकरिपुं श्रीवेङ्कटेशं गुरुं। भगवन्नाम साम्राज्य लक्ष्मी सर्वस्व विग्रहं श्रीमद्बोधेन्द्र योगीन्द्र देशिकेन्द्रम् उपास्महे। यस्याङ्गं कनकाभकामसदृशं पालं त्रिपुण्ड्राङ्कितं वाणी श्री रघुनाथ नाम सुतयापि आत्रा असकृद्धारया चेतसि अम्बुजलोचनो यदुपतिः केलदी अलं राधया। तं वै वेङ्कटरामदेशिकवरं सर्वात्मना अहं भजे। नाम साम्राज्यरूपाणां बोधेन्द्र श्रीधरात्मनां प्रणामं ये प्रकुर्वन्ति तेषामपि नमो नमः। प्रह्लाद नारद पराशर पुण्डरीक व्यास अम्बरीश सुख सौनक भीष्म दाल्भ्यान् रुक्मांगद अर्जुन वशिष्ठ विभीषणादि पुण्यानिमान् परम भागवतान् स्मरामि।
हरे नामैव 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 मम जीवनं कलौ नास्त्येव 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 कदिरं यदा विसृज्य लज्जां योधीते मन्नामानि निरन्तरं कुलकोटिसमायुक्तः लभते मामकं पदम् विष्णोर्गानञ्च नृत्यञ्च नटनञ्च विशेषतः ब्राह्मणजातीनां कर्तव्यं नित्यकर्मवत् कालक्षेपो न कर्तव्यः क्षीणमायुः क्षणे क्षणे यमस्य करुणा नास्ति कर्तव्यं हरिकीर्तनम् सरसिजनिलये सरोजगस्ते तवलधरांशुककन्तमाल्ये शोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ये त्रिभुवनपूजितप्रसीदम् नागं वसामि वैकुण्ठेन योगीकृतये रवो मद्भक्ताः यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारदः नाम्नोऽस्ति यावती शक्तिः पापनिर्हरणे हरे तावत् कर्तुं न शक्नोति पातकं पातकी जनः ध्यायन् कृते यजन् यज्ञै त्रेतायां द्वापरे अर्चयन् यदाप्नोति तदाप्नोति कलो सङ्गीत्य केशवम् वैदेही सहितं सूरत्रुमदले हैमे महामण्डपे मध्ये पुष्पकमासने मणिमये वीरासने सुस्थितम् अग्रे वासयति प्रपञ्चनसुधे तत्त्वं मुनिभ्यः परं व्याख्यान्तं परदादिभिः परिवृतं रामं भजे श्यामळम् कृष्णः करोत् कल्याणं कंसकुञ्जरकेसरी कालिन्दी जलगल्लोल कोलाहलकुतूहली अंजनानन्दनं वीरं जानकी शोकनाशनं कपीशमक्षहन्तारं वन्दे लङ्काभयङ्करम् बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्वम् अरोगता अजाड्यं वाक्पटुत्वञ्च हनुमस्मरणात् भवेत् आलोट्य सर्वशास्त्राणि विचार्य च पुनः पुनः इदम् एकं सुनिष्पन्नं ध्येयो नारायण सदा